का अब छत्तीसगढ़ म कानून नाम के कोनो चीज बचे हे बे? जिहां दिन दहाड़े घर म घुस के महिला अउ छोटे-छोटे लइका मन ला पीट दे जाथे अउ अपराधी मन ह खुलेआम घूमत हे बे। ये घटना निकल के आथे बिलाईगढ़ के रविदास मोहल्ला ले, जिहां 15 लोग से ज्यादा लोगन मन ह झुंड बना के एक परिवार के घर म घुस जथे। अब सवाल ये उठथे, का ओमन ह झगड़ा सुलझा बर गे रिहिस हे या फिर अपन दहशत फैला बर, अपन बदमाशी दिखा बर गे रिहिस हे? अगर ओमन ह झगड़ा सुलझा बर गे रिहिस हे, त कोनो सरपंच ला काबर नी लेगिस? समाज के बड़े लोगन मन ला काबर नी लेगिस? अगर ओमन ह झगड़ा सुलझा बर गे रिहिस हे, त ओकर मन के हाथ म पथरा, लाठी अउ हथियार काबर दिखत रिहिस? ये कोनो भी जगह ले झगड़ा सुलझाना नी होय, जबकि झगड़ा ला बढ़ाना होथे। महिला मन ला धक्का मुक्की अउ लइका मन के सिर ला फोड़ दे गिस। उहां एक युवक के पैर ला तोड़ दे गिस। का इही इंसाफ हे बे? अब सबले बड़े सवाल ये निकल के आथे कि का आरोपी मन ला बचाए के कोशिश करे जावत हे बे? का अब राजनीति ह कानून ले भी ऊपर हो गे हे बे? काबर थाना म दबाव देवे जात हे बे? काबर काउंटर केस के बात करे जावत हे बे? जेन परिवार ह पीड़ित हे बे, आज उही ह डर म जियत हे बे। का ये न्याय हे बे या अन्याय हे बे? संगी हो, आप मन ह एक बार मोर कमेंट म जरूर बताओ अउ देखत रहो ट्रूथ ऑफ छत्तीसगढ़। जोहार।